हमिन कर लाए पेट में लात मारे था मने, हमार पेट में लात मारो था। हमनी घर का हाइक ना खे, हमनी घर कैसन करके हमिन रंगामाटी स्पिलिंग में पानी भरीला, कोई देखे ना, कोई नहीं देखे ना। हमिन गंदा नाला कर कीड़ा कर पानी के हमिन खाइला, लेकिन कोई नहीं देखे ना। और हमिन कर जगह में आज सबका नजर पड़ल है कि यही जगह में हमार नजर पड़ल है। तो ये का तो प्रधानमंत्री हैं तो उनको हाँ नहीं जानकारी। प्रधान का जानी, प्रधान अपन पेट के देखो थे, प्रधान सिर्फ अपन के देखो थे, वो हमने के नहीं देखो थे। यहाँ तक कि हमार घर कैसन पानी चुएला, कैसन हमार गुजारा चलेला, से के कोई नहीं देखे ना। भनेको धेरै वर्ष भयो अहिलेदेखि होइन, धेरै पुर्खादेखि, जस्तो कि यो नालाबाटै खानुहुन्छ तपाईँहरू पानी? यही पानी खानुहुन्छ? अगर यहाँको पानी सुक्यो भने हाम्रोमा अरू चारा छैन। सबका के जय जोहार। देखा, विशेष करके पानी कर जे बात रो रहे मन कहली मोके जे समस्या कर बात के विगत काल्हि भी रो रहे मन मोके बहुत बार फोन कर ली जे पानी के समस्या इसन है। तो मैं कहले एक ही बात रो रहे मन के जे काल्हि मैं थोड़े फ्री होकर रो रहे मन से बैठ के डिटेल्स में बात तो कहूँ। रंगामाटी चाय बागान में पानी के समस्या इठो आज से नहीं रहे, बहुत पहला दीर्घ दिन से ये पानी के समस्या रहे। 2011 कर बाद जब माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी अमिका पश्चिम बंगाल का सीएम है कर बाद सब समय गरीब मन कर लेकिन चिंता भावना करके सब समय के एक स्कीम आज खड़ा करके आई। आज पानी कर जो मुद्दा है, ये पानी कर मुद्दा रह रहे उनको पता ही चाहिए। हम इनकर मिनिस्टर साहब श्रीमान बुलु चिकबड़ा महाशय हमें इंस्ट्रक्शन दे रहे जे पानी का समस्या बहुत बड़े प्रोजेक्ट हो जाते, लेकिन जितना सकबे फिलहाल कर लेकिन छोटे छोटे टैंकी होई के भी अखन तो के जिमा ले पड़ी और जीपी से करे पड़ी और मैं जहाँ तक सकलो उठो मैं पूरण कर लो। और अखन वर्तमान में पीएचई से 3 करोड़ 61 लाख का टेंडर कंप्लीट होई के बहुत जल्दी काम शुरू होवे के जाते। मैं और मन के नोटिफिकेशन के साथ में दिखाई चाहो तो जे पीएचई से 3 करोड़ 61 लाख रंगामाटी बगान कर लेकिन खाली आज ये काम होवे के जाए। पंचायती चुनाव कर आगे ही काम तो शुरू होवे के जाते। साथ में रोरे मन के बताए चाह जे खाली रंगामाटी बगान ही नहीं, मोर रंगामाटी ग्राम पंचायत कर प्रधान हिसाब में पानी कर जे समस्या हल करे के रहे उठो कर ली जीपी से और बहुत सा डिपार्टमेंट में हमें प्रस्ताव दे रही जो तो हम इनकर घर कर ही आज मिनिस्टर घर से ही पाही। पूरा रंगामाटी ग्राम पंचायत का निवासी मन निकर लेके बहुत प्राउड फील करें जे आज मोर मंत्री हम इनकर जीपी से ही है। आज रंगामाटी ग्राम पंचायत पूरा वेस्ट बंगाल में ही आज रंगामाटी ग्राम पंचायत कर बात उठ के आवेल, कारण यहाँ से ही मंत्री है बोलू चिक पढ़ाई। तो अखन पूरा 9 ठो बगान मोर जीपी पड़ेला जीपी से, जहाँ 9 ठो बगान में हमें का प्राय 21 करोड़ 15 लाख रुपया का टेंडर कंप्लीट होई के काम बहुत जगह शुरू है। और मन का प्रेस कर माध्यम से मैं जाने सकलो जे मेम ग्लास बागान में ऑलरेडी काम तो शुरू हो चुके है, दालिमकोट में भी काम शुरू हो चुके है, रंगामाटी में भी 2 दिन बाद जरूर शुरू होगी। अखन प्रोसेस जा टेंडरिंग का समय रहे, ओकर बाद जरूर एजेंसी काम शुरू करी। लेकिन मैं कहे चाहत हूँ कि आज बड़े बड़े प्रोजेक्ट होवत है, लेकिन जे एज ए प्रधान रंगामाटी जीपी कर द्वारा जे जे काम सब है, ये भी रोरे मन के जाने कर बहुत जरूरी है। काले अचल अवस्था रहे रंगामाटी कर पानी कर लेगी समस्या, तो जितना सकली खाली स्प्रिंग लाइन के मोया जो मुद्दा उठ क्या है वो है, लेकिन रोरे मन के दिखाई चाहत हो जे पंचायत समिति से 6 लाख रुपया करके 2 ठो प्रोजेक्ट हो रहे। इसन 2 ठो प्रोजेक्ट टोटल हो है और मंत्री साहब श्री ब्लू चिक बड़ाई के डिपार्टमेंट से इटो इटो पंचायत समिति से हो रहे 2 ठो। ओकर बाद मिनिस्टर साहब इके थोड़े और हेल्प करलक उस समय इटो 23 लाख, 23 लाख प्राय 40 लाख के ऊपर काम होवत है। ऑन गोइंग प्रोसेस, तो इनके फोटो में बिट बिट I ji print out के निकला लगी तो ताकि रोरेमन के भूल मैसेज ना जाओ। साथ ही जिला परिषद से एटीएम वाटर टैंक हो रहे ठो, ये भी 7 लाख इंटू 2 14 लाख प्राय हिसाब करल से। इकर बाद रिगबोर्ड जे हो, रिगबोर्ड प्राय 10 से ज़्यादा कर के राखी हमने 10। तो मोर अनुमान से मिनिस्टर लेवल कर बात, मिनिस्टर लेवल से जे काम सब के छोड़ के भी यदि रांगामाटी जीपी कहा, पंचायत समिति कहा, जिला परिषद से कहा, यहाँ से प्राय हमें 90 लाख रुपया हमें खर्चा करी खाली पानी कर। लेकिन हवेक सकेल, एरिया बड़े है, कुछ समस्या हवेक सकेल उकर। लेकिन एखन पीएचई उद्योग लेके जितना बड़ा डिपार्टमेंट हम इनके उपहार दिलक, मैं एज ए प्रधान माननीय पीएचई डिपार्टमेंट कर मंत्री साहब के मैं धन्यवाद दे चाहन, श्री पुलक राय जी के। साथ में मैं धन्यवाद दे चाहन हम इनका मोर जीपी कर ही हम इनकर गार्जियन कहा, माल विधानसभा गार्जियन आज के डेट में श्रीमान बुलू चिकबड़ाई के भी धन्यवाद दे चाहन। कारण पानी के जो समस्या रहे, खाली रांगामाटी बार अपन जीपी के नहीं सोच के पूरा सारा विधानसभा कर चिंता भावना करके वो फर्स्ट जब मिनिस्टर होला, मैं एज ए प्रधान और भाग्यशाली सोचन मोकर सुपुत्र हिसाब से, मैं एज ए प्रधान हिसाब से तो भी एक मिनिस्टर से जाए सकी, बात करे सकी कही के मौके वो मौका मिल रहे। मैं जाए रहो, जाए के एक तो प्रेयर दे के आ रही। प्राय 23 से 24 ठो प्रोजेक्ट हमें दे के जाए रही। लेकिन खुशी कर बात है कि उकर से भी ज़्यादा प्रोजेक्ट माल विधानसभा में प्राय 27 ठो जगह ऐसा प्रोजेक्ट हुआ थे, 27 ठो। माल ग्रामीण रोरेमन के ये भी जाने के चाहिए, माल ग्रामीण एक ठो ब्लॉक पड़ेल माल विधानसभा में और माल क्रांति एक ठो ब्लॉक पड़ेला विधानसभा में। माल ग्रामीण में 27 ठो प्रोजेक्ट हुए थे, जहाँ 110 करोड़ रुपया कर पीएचई डिपार्टमेंट से हुआ थे। साथ ही ये है कि पूरा लिस्ट जे मैं बीते काल मैं पीएचई डिपार्टमेंट कर इंजीनियर से मैं तो रिक्वेस्ट करके कि मांग हो। साथ ही क्रांति ब्लॉक में 10 ठो प्रोजेक्ट है, 10 ठो प्रोजेक्ट में 48 करोड़। प्राय माल विधानसभा में क्रांति और माल ग्रामीण मिलाई के 150 करोड़ प्रोजेक्ट जल जीवन मिशन से होए जात है। तो मैं माननीय मुख्यमंत्री के धन्यवाद दे चाहो, कारण ई बहुत अचाल अवस्था रहे तराई और डुअर्स में, जहाँ पानी का समस्या रहे। आज भी बहुत सा बगान में बहुत सा पानी का समस्या होवे सकेल, लेकिन हमिन सब समय सौभाग्य सोचिल कि हमिन सब समय हमिन कर काछेर आदमी, हमिन कर गार्जियन बुलू चिकबड़े के द्वारा माल विधानसभा फर्स्ट ही टारगेट लेके काम तो शुरू है। प्रत्येक डुअर्स में जे ममता जी कर जे चिंताधारा, जे इच्छा जे 2024 में घर घर पानी पुगाई, ये जरूर पूरा होवी, आशा करिल और डुअर्सवासी से भी धन्यवाद देव चाहे मुख्यमंत्री ममता बनर्जी के। और एक बात के एक चाहूँ, जे 2 दिन आगे रोरे मन के प्रेस कर माध्यम से एक ठो बात सुनल गेलक जे 3 बार विधायक होला उकर बाद भी सीएम के आवे पड़त है। लेकिन मोर जो स्टेटमेंट रहे, वहाँ वहाँ स्टेटमेंट में परिष्कार रहे जे तराई डुअर्स का, लेकिन एक भाग्य भगवा भाग्य खुली यदि रांगामाटी कर माटी में वो सीएम आवास बनी होने से। सीएम आवास बने के मतलब जे भी सीएम वहाँ रांगामाटी कर बगान गूगल में खोजल से भी, मैप में खोजल से भी रांगामाटी करू चेहरा ठो दिसी, जे डुअर्स और तरामी सीएम कर आवास कहाँ है दिसी, उनसे रांगामाटी कर बगान दिसी, जहाँ रांगामाटी कर खुद मिनिस्टर साहब है। वह उद्योग से हमें रांगामाटी में सोच रही थी, हमिन कर दुख यदि कभी पड़ी, कोनो ऐसा काम पड़त है जे हमिन कभी पहुँचे नहीं सकब ऊपरे तक होने से, हमिन 5 मिनट ले कोनो यदि मुख्यमंत्री आवल से हमिन के लोकल हिसाब से जरूर वो अपॉइंटमेंट मिली तो हमिन कर दुख के ओके शेयर करे के चाहब। हमिन डेवलपमेंट ममता दी 2011 आवे कर बाद तो बहुत सा उन्नयन के रहे, बहुत सा। एके एखन में पढ़े के जाबो बा बताए के जाबो, उनसे बहुत समय लागी। लेकिन जे बात कही कहलेन प्रेस के माध्यम से, ओके मैं कहे के चाहब जे कोई दिन तो 2018 कर बाद में रांगामाटी जीपी कर प्रधान कर सामने तो रो नहीं आली जे पानी का समस्या है। कोनो दिन तो नहीं आली जे ड्रेन का समस्या है। कोनो दिन तो नहीं आली सोर्सेस का समस्या है। काले खाली आली तो लैंड कर, लेकिन जब भी बात हुई तो लैंड कर, लेकिन काले का है किशन में चल नहीं, सब भाई भाई मिल के ही काम के पूरा करिल। हाँ, बात एक बात जायज़ है, जेकर जमीन है, मैं बार बार कहो तो जेकर जमीन है उकर विपरीत, उकर चिंता भावना, उकर अगेंस्ट जाए के कुछ नहीं होगी। जा होवी मुख्यमंत्री आवास जे बनी उमन कर साथ में लेके उमन कर इच्छा के प्रकट जाए है, उमन कर इच्छा के मार के कोनो काम नहीं, उमन कर जा इच्छा रही उके साथ में लेके ही आवास बनी, नहीं तो हम इकर बारे में ऊपरे महल के जनाब। अच्छा, कुछ आदमी मन कर ये भी सवाल रहे कि जे सीएम आवास रंगामाटी में ही काले बनी, काले के डुअर्स में और भी बहुत जगह है हुआ नहीं बन के यहाँ ही काले बनाते हैं, ये भी सवाल कोई बताइए, ये विषय में का कहना चाहे? देखा, इठो पर्सनली मोर इच्छा बताए सकूँ मैं, जे आज मोर इच्छा के बतान, दूसरा कर इच्छा के तो पूरा कह नहीं सकबू। ये वास्तव बात है कि बहुत सा फोन भी आवत है मोर जगह, रोरेमन के प्रेस के माध्यम से बताए चाहूँ जे बहुत सा फोन आवत है। यदि रोरेमन कर वहाँ लैंड कर समस्या हो तो हमिन कर ही दे वहाँ दे, बहुत सा फोन आए, लेकिन मोर इच्छा के मैं प्रकट करे चाहन प्रेस के माध्यम से जे सीएम आवास जब बनी होने से रंगामाटी में बने कर जो मुद्दा कहली, इठो मोर इच्छा जे एक समय रहे हम इनका मिनिस्टर परिमल मित्र सुन रही होगी रोरे मन रोरे मन जानत है, उस समय आज भी वो माल कॉलेज के याद करें, माल कॉलेज के याद करें। तो आज यदि सीएम आवास यदि रंगामाटी में होगी, जहाँ का मिनिस्टर रंगामाटी है, रंगामाटी कर है के, तो उस समय याद कर मन आदमी मन चिरोकालीन जे इस आवास बन रहे सीएम आवास से ब्लू चिक बढ़ाई कर समय ही बन रहे अपन रंगामाटी कर माटी में बनाए रहे। इठो सब डुअर्स तराई याद करी बा रंगामाटी कर आदमी याद कर, यही उद्देश्य से ही हम इनकर इच्छा मोर इच्छा विशेष करके as a son of minister मोर इच्छा यह जे याद करवन जे रंगामाटी कर बगान में ब्लू चिक बढ़ाई के रहे, क्योंकि बगान में ही बने सकलाक हवे सकलाक। बहुत जगह ऐसा चिंता भावना करते जे वहाँ होल से अच्छा हो। इठो मोर पर्सनल व्यू रहे मन के बता। अच्छा, रंगामाटी के आदमी मन के जे उनके पानी के समस्या एखन भी होत है, उमन के लास्ट का आश्वासन दे चाहिए रोडे? एक महीना, हार्डली एक महीना के बाद में कोनो प्रॉब्लम नहीं रही। मैं डोर टू डोर जाके देख भी कर लेके और जे मन इस सब मुद्दा के उठाते हैं पानी का समस्या विशेष करके प्रेस के माध्यम में जे मन हो सकल अगुआ मन आहन उमन के कहे चाहन रोरे मन बुझ के सकत है कि कर बारे को हो तो मैं उठो रहेल कितना दिन स्प्रिंग लाइन में ये दुख के बुझी इस चीज़ जे हो है, ये सब काम सब हो है, इसे तो फोकटिया कहीं से प्रिंट आउट करके निकलाल न खे, ये तो स्प्रिंग लाइन करिए है, ये स्कूटनी करे सकल रोरे मन स्प्रिंग करे के कि होवे सकल कहीं नया कामन करे के चाहे के इठो देखा वो 365 दिन में तो 65 दिन रंगामाटी में रहनी आगे बा 50 दिन रह 365 दिन में तो माल बाजार में ही अपन दिन के गुजरात है। वो आवेल कभी एक दिन बाइक में घूम के चल जाते। मोर एक तो केकर बारे में कह दे रहे जे रोरे मन के जे बाइट देवत थी जो उनके चिंता भावना करे बड़ी जे है के और इतना डिटेल्स में तो मैंने बताई नहीं, कोई बड़ा बात ना के बताई देख सकन, लेकिन जेके बुझे के इशारा ही काफ़ी है के न्यू बात है के। और एक ठो बात भी कहे चाहन, कुछ कुछ व्यक्ति आहन से मैं डुअर्स कर आदमी के नहीं कहे चाह तो मैं विशेष कर रंगामाटी जीपी कर ही व्यक्ति बन के कहे चाहन जे वो आदमी कर कास्ट सर्टिफिकेट जे होल नहीं, आज कास्ट सर्टिफिकेट लेके बहुत सा समस्या क्रिएट हुआ तो बहुत जगह कहना उन बहुत बात करत हैं, बड़े बड़े बात करते हैं, समाज कर अगुआ लेके के कभी डॉक्यूटेशन देवन सुनक में आवत है उखे में पूछे चाहो ना अदर वो एस टी है कि इसकी एस सी है कि मुझे क्लियर बताओ और प्रेस के माध्यम से मैं उनके पूछे चाहो तो कहे 2013 में जब चाईबासा लाइन में एससी सीट रहे 2013 साल में चाईबासा लाइन में एक तो एससी सीट रहे उकर में एससी सीट हो के तो खड़ा थी। फिर 2021 में जब विधानसभा आवत है उस समय तो एसटी सर्टिफिकेट लेके खड़ा थी। इठो मैं कन्फ्यूज में आओ इठो रोरे मन का प्रेस कर द्वारा ही मैं उके मैसेज दे चाहूँ जे बार रोरे सबके के पूरा रंगामाटी निवासी के मैं इठो मैसेज दे चाहन आगे उठो हेके का एसटी हेके कि एससी हेके उके वो आगे क्लियर करूँ। 2023 में एससी सर्टिफिकेट जहाँ एससी सीट है वहाँ एससी खड़ा थी और तो विधानसभा में एसटी रिजर्वेशन वहाँ विधानसभा में तो एसटी खड़ा थी। तो कास्ट एससी है के कि एसटी है के इके रोरे मन थोड़े क्लियर करूँ इठो मैं उके भी क्लियर करके थोड़े मुझे बताल से बहुत खुशी होता मैं सब कह के जय जोहार जय आदिवासी।